जय धर्मेश, जय सरना, जय चाला। आप लोग जो देख रहे हैं अभी रामगढ़ सारूबेड़ा सरना स्थल में बहुत सारे भीड़ लगी हुई है। हम कुड़ुख से इसलिए नहीं बोल रहे हैं कि बहुत सारे आदमी कुड़ुख भाषा नहीं जानते हैं। हमें कमेंट करके कहते हैं, भैया, आपका भाषा मुझे समझ में नहीं आता, आप हिंदी या सादरी से बोला कीजिए ताकि हम लोग भी समझेंगे। इसलिए हम अपना कुड़ुख भाषा से नहीं बोल रहे हैं ताकि हमारा वीडियो देख के सब समझ सके, जान सके। तो देख रहे हैं, यहाँ सरना स्थल में सारूबेड़ा में पूजा करने के लिए लाइन लगी हुई है। तो यहाँ बहुत ज़्यादा संख्या में दूर दूर से लोग आते हैं। तो चलिए, हम यहाँ के लोग से परिचय करते हुए, कब से आ रहे हैं, यहाँ आने के बाद में क्या फ़ायदा हो रहा है, उसको हम लोग पब्लिक से जानेंगे। तो दीदी, तुहनी कहाँ से आ? हजारीबाग। हजारीबाग ही है से? हाँ, ये हजारीबाग इधर। तो यहाँ आप लोग कब से आ रहे हैं कि पहली बार आए हैं? नहीं, हम लोग हमेशा जब से स्टार्ट हुआ तब से यहाँ आते ही रहते हैं। माने बराबर आते हैं? बराबर, हाँ। तो क्या यहाँ आप लोग कुछ माँ से, धर्मेश से कुछ मांगे थे कि नहीं? हम लोग भी मतलब माँ, हम लोग हमेशा आते रहते हैं तो माँ अपने आप, हम लोग का अनुभव लगता है कि माँ हम लोग को हर चीज़ से हम लोग को पूर्ति करती है। चलिए। हर मनोकामना को पूरा करते जा रही है। जितना कोई यहाँ सरना आता है, कोई खाली हाथ नहीं लौटता है। अपना नाम नहीं बताएं? मेरा नाम विनीता उरांव हुआ, हम हजारीबाग से। हजारीबाग। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। आप तो यहाँ बराबर आते रहते हैं, इसलिए आपको अनुभव हो रहा है कि हमको सब चीज़ माँ दे रहा है। लेकिन सुनते हैं कि यहाँ माने हिंदू समाज, ईसाई समाज भी लोग के आते हैं, क्या सही बात है? सब समाज के लोग। ताकि तो हम लोग सुने थे, लेकिन आज हकीकत में देखने के लिए मिला कि यहाँ हिंदू समाज, ईसाई समाज, मुस्लिम समाज, सारा समुदाय के समाज आते हैं। ठीक है। और सभी का मनोकामना पूरा होता है। पूरा हो रहा है, इसलिए तो जो पहले मांगे थी ये लोग, पूरा हुआ, तो उसी का झंडा दे रहे हैं अभी ना। चलिए, फिर आगे हम लोग परिचय करते हैं। तो का नाम होलो माए? सीता उरांव। सीता उरांव, कहाँ से? हेसालंग। तो यहाँ कते दिन से आवत हैं? हमें के हो गेलो 2-3 साल। 2 साल से? दो हर तीन साल बीफे से। आवाला कि कभी कभी आवा? हमें हर भी फेर शायद बे चांस गैप रहला, नहीं तो हमेशा ये ना। तो यहाँ आके तो कैसा लागल? हमके बहुत अच्छा लागल यहाँ आके। बहुत अच्छा लागल? हाँ। तो और जे जैसे पब्लिक हथुन मन के का संदेश तुनी देवे? हम यहाँ लाने की कोशिश करिए, हम यहाँ लाने बढ़िया। कोशिश? हाँ। ताकि ओहो मन के ही आवल बदे बढ़िया लगे का? हाँ। तो देखिए, हमारे धर्म माँ ने बता रही है कि यहाँ आने के बाद में हमको बहुत अच्छा लगता है। तो जितना भी हो, मेरा वीडियो को आप लोग देख रहे हैं, इस सरूबेड़ा सरना में आइए और आप लोग भी खुशी पाइए। और फिर अगला हमारे धर्म माँ सब हैं। अभी यहाँ मेरा दीदी बैठी हुई है, इसे थोड़ा सा बात करते हैं। पहले तो अपन नाम बताओ दीदी। जय धर्मे। जय धर्मे। अनिमा किरकिट्टा। अनिमा किरकेटा, कहाँ से? लोहरदगा से। लोहरदगा से। तो यहाँ पहली बार आए हैं कि फिर पहले आए रहे? पहली बार आए हैं। पहली बार आए हैं। तो यहाँ कुछ मांगने के लिए आए हैं कि ऐसे देखने के लिए? यूट्यूब में देखे थे, यहाँ के बारे में बहुत सुने थे। माँ काफ़ी यूट्यूब में देखती है। क्या तो फिर बोली, चलो एक दिन चलते हैं बोल करके, तो फिर हम लोग आज आए हैं। आ जाए। तो आप यहाँ आए तो आपको अभी कैसा महसूस हो रहा है? बहुत अच्छा लग रहा है यहाँ बहुत पे अच्छा आके। लग रहा है? हाँ। तो आपका जैसा भी यूट्यूब में देख के और लोग को आना चाहिए क्या? हाँ, आना काहे चाहिए, कि देखना यहाँ तो आप चाहिए। देख रहे हैं कि किसी का नौकरी, किसी का बच्चा नहीं था तो बच्चा मिला। तो यहाँ सारा चीज़ का धर्मशाला माँ में पूर्ति करता है, इसीलिए इतना भीड़ होता है क्या? हम भी कभी नहीं आए थे, हम भी यूट्यूब के माध्यम से देख रहे थे, लेकिन आज आए हैं हम तो देख रहे हैं कि सही में हम तो सुने थे कि यहाँ सब जात के लोग आते हैं, लेकिन आज सचमुच में आके यहाँ देख रहे हैं कि सभी जात के लोग आ रहे हैं और मांग रहे हैं और सारा चीज़ पूर्ति हो रहा है। उसके वजह में माँ को झंडा अर्पित कर रहे हैं। चलिए, बहुत बहुत धन्यवाद आपको। और नाम का होलो माए? हमार रूपा देवी। रूपा देवी। हाँ। माने का जात होले? मुड़ा, मोड़ा, मुड़ा। मोड़ा? हाँ। मोड़ा कर मतलब नहीं हुआ था, नहीं जाना थे। आदिवासी सरना के हाँ, आदिवासी। सरना के पूजा। तो तोर घर कहाँ माए? हरवाय। हरवार कौन? हरवार ना, हरवाय। हरवे। हाँ, हरवे। कौन जिला पड़ोले? कानबा पंचायत। कांबा पंचायत। तो देख रहे हैं दोस्तों, यहाँ कहाँ कहाँ से आ रहे हैं। हरबर गांव, हरवे गांव, कांबा पंचायत से। तो माई, यहाँ आए के तो के कैसन लगा तो? ठीके लगा थे। तो ठीके लगा था। तो और तो हर बिफे आई ना कि कभी कभी आए? हर विषय आई। हर बिफे ही। एक आध विषय छूट जाना, हर विषय। हाँ, चल, इस माँ के लिए धर्मेश चाला माँ लंबी उम्र दे और धर्मेश बाबा इस परिवार के लिए सुख, शांति, चैन दे। ठीक माँ, फिर आगे बाप माने बैठल है, मन से भी बात करी ला। जय धर्मेश बाबा। का नाम होलो तोर? गांधी मुंडा। का मुंडा? गांधी मुंडा। गांधी मुंडा। हाँ। कहाँ से बाबा? पठार से। पोठार, रामगढ़ जिला पड़ो। रामगढ़ जिला, हाँ। हाँ। तो यहाँ तो हर बिफे ही ना कि पहली बार आए? नहीं, हर बार चार बीफ हो गई। चार बिफे होलो। तो यहाँ माई से कोनो मांग रही की? हाँ, मांग रहे थे। तो पूरा होलो? पूरा ना, अभी तो भले। और अभी मांग करीन तो क्या मांग करीन? मांग करे तो अपन मतलब बाल बच्चा सुख चैन से रहे, आम ज़्यादा मिलते हैं ना। हाँ, माने घर घर दुआर में दुख तकलीफ है, चाहे कोई कमी बेसी है, ओके मांग ले हैं? हाँ, मांग ले। तो यहाँ पूरा हुई तो फिर तो के झंडा देवे आवे झंडा कोई? देवे, हाँ। कि एखन बराबर आते रही छले? अभी आते रहे भी। हाँ, आते रहे। चल, बहुत बढ़िया। आए के खुशी लगा था ना? अच्छा लगा था ना? हाँ, अच्छा। तो एके सरना स्थल मानल जौला, तो सरना कर कुछ बातें जानी छिला कि नहीं जानी छिला? जैसे सरना माए धर्मेश बाबा, तो सरना माए का होल, धर्मेश बाबा का होल, इकर विषय में बता सकी छिला कि नहीं? माने जानकारी न खाओ तो हमनी के सरना धर्म माने वाला के सरना माए के हिको, धर्मेश बाबा के लगाओ के हमनी के जाने को। तो सरना माए मान के चल, हमने पूछबे हम लोग का धर्म क्या है, तो सरना, तो सरना, तो सरना माँ किसको पूजा होता है? तो सरना माँ का पूजा कहिए ले नहीं। तो अगर कोई पूछबा है सरना माँ किसको कहते हैं, तो का बताबे? तो हमने जानबे तबे ना बताबे। हाँ, तो सरना माँ माने धरती माँ, ओहे लगे सरना माँ। तो सब कुछ की देखा थी, लेकिन हमने जाने नहीं पा रहे थे, बूझे नहीं पा रहे थे। अब धर्मेश बाबा, धर्मेश बाबा माने सूरज, हमने के खान रोशनी देवा थे, ओके धर्मेश बाबा का है ना। तो इसी तरह तुहनियो सीखा और छो पुता के भी सिखावा, ताकि आवे वाला दिन में हमनी कर धर्म और कर्म आगे बढ़े। चला, बहुत बहुत धन्यवाद। नहीं तो चलिए, फिर से यहाँ सारूबेड़ा सरना स्थल से एक बाबा हैं, उनसे बात करते हैं, यहाँ आके इनको कैसे लग रहा है। तो बाबा, पहले तो नाम बताओ। हमर जागदेव महतो। जयदेव महतो। कहाँ से हैं बाबा? होसिर से। कहाँ से? होसिर, होसिर, गिरिसी होसिर। गिरिडीह होसिर। गिदिसी। गिरिसी। गिदिसी। गिडिसी होसिर। तो यहाँ तो ये पहली बार आए कि? हाँ, पहली बार आए। पहली बार। तो पहली बार तो ये कोई लानलाय की तो की इच्छा जागल जा? लानले हथिन कोई। लानले हथिन कि चला हुआ थोड़ा गच्छित करना। गच्छित। तो कोई चीज का घर में कमी हो से कर ले, गच्छित करा ले हैं। तो गच्छित पहान बाबा से हो गेलो? ना हो। हाँ, तो गच्छित एखन पहान बाबा से कराबे। तो एखन हिया तो के आए के कैसे लगा था? अभी बढ़िया लागत। बढ़िया लगा था। कैसे लागल कि हर बिफे आते रहो वैसे लागल नहीं? चल, बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मेश, जय सरना। ये महतो परिवार को सरना माँ का दुआ रहे और इनका परिवार को सुख, शांति और चैन दे चाला माँ धर्मेश बाबा। एखन बात करबै हियाँ my मन से। My माने तो हिये कर लगाए और प्रसादी बांटे लई घाय सरना स्थल में। तो माँ, तनी अपन नाम बतावे। हमार नाम है के लखिया देवी, लखिया उरांव। लखिया उरांव। घर कहाँ होलो माए? घर हम इनकर रातू बटे है, लेकिन एखन नौकरी पेशा से हिने रही। हिन्हे रे। हमरो घर रातू, तिगरा बुची डाड़ी हमर घर लागे। अच्छा। तो हम इनकर हिने है। हाँ। माने काम में नौकरी करेला बाबा, करे नौकरी? हाँ। हाँ। तो रातू कौन गाँव में? रातू अथी कोकड़े। कोकड़े, हाँ, माने वीरेंद्र भगत कर गाँव सामने। हाँ। हाँ, जाना थी बढ़िया थे। तो हियाँ तो एक लगभग कते दिन से समाज सेवा करथिन माए? समाज सेवा लगभग हमार ख्याल से हम तो 21, कम से कम 22-23 साल से करे लायक। 22-23 साल से करथिन। चल, बहुत बढ़िया। और ऐसने तो सेवा कर रहा, करते रहा। हमीन बेटी छुआ हियाँ कम से कम हमीन 10, 15, 16 वही है लेडीज। लेडीज माने। और जैसे हम तो पहले सुनत रही हो कि हियाँ जैसे हमनी कर आदिवासी छोड़ के। हर समाज कर आतो ना, महतो होलो, तेली होलो, कुर्मी होलो। सब जाइत आवे। सब माने मुस्लिम माने भी आतो ना? नहीं, मुस्लिम नहीं। नहीं आतो? एक बार आए रहे लेकिन नहीं चढ़ रहे। नहीं, चढ़े नहीं दिलिए। चढ़े नहीं। चढ़े नहीं देला। हम इनका स्थान में कैसे चढ़े देबे हम? खाली मुस्लिम और क्रिश्चियन छोड़ के सब जाता। बाकी सब जाइत आवे। हाँ, तो जैसे के मना कर सके? मंदिर में जैसन सबके मिलेला, वैसने वो मन कहीं आवे ना तो गछित गेटों से अगर खड़ा होके कोई जाए ना और बोले ना कि हमार मनोकामना पूरा हो तो पूरा हो जाए। इसलिए सब यहाँ आवे ना और झंडा मन के गछ कोई बर बीमार हुआ ना तो सरना जगह से ही गेटे जगह से माथा टेक के चल जाए ना। नहीं तो कोई हॉस्पिटले में है, चाहे तो कोई बीमार सीमार घर दूरा में है तो वो पूरा हो जाएला। नहीं आवे ना, सेकरो बाहर से माथा टेक के जाए ना तो भी पूरा होएला। तो ओकरे झंडा चढ़ा के लागे ना आवे ना यहाँ। देखिए दोस्तों, मैं सुरेश राव, सरना धर्म यूट्यूब चैनल के प्रचारक। अभिमान है रातू की है, कोकड़े गांव के, लेकिन ये लोग इधर बाबा ने जॉब करते हैं तो ये लोग इधर रहते हैं। तो यहाँ सरूबेड़ा सरना स्थल में ये लोग साथ में समाज सेवा का काम कर रहे हैं और समाज को आगे बढ़ाने के लिए काम कर रहे हैं। तो इन लोग के लिए धर्मशाला बाबा से हम अर्जी विनती करते हैं, इन लोग को लंबी उम्र का समय दे और इन लोग का परिवार में सुख शांति, जो भी मनोकामना हो, धर्मेश बाबा से हम विनती करते हैं, प्रार्थना करते हैं कि सारी कामना को ये लोग को धर्मेश चाला माँ पूरा करे। कहे कि इतना लोग पब्लिक लोग को, आम जनता को ये लोग सेवा दे रहे तो उसको पुण्य मिलना ही चाहिए। ठीक है माए, और तनी बात करीला। हम हो आवे तो पहले बार आए हो। यूट्यूब में हम बहुत देखत रही हो, लेकिन आवे कर बहुत प्रयास रहे, लेकिन आवे नहीं पड़त रही, लेकिन तब आते रहो, तब कभी कभी आओ। हाँ, आते रह। तो यहाँ आए के सचमुच में कि अपन आँख से देखे और सुने ले भी मिलक, सही में मुस्लिम और ईसाई समाज छोड़ के सब जाइत आवे ना। जैसे हमर अगला वीडियो में जैसे हुआ निरंजन बाबा, वो केकर काले झंडा काले गई छे पूरा होलक, सेकर वो नाम पढ़ पढ़ के बतालक, ओकरो हमने वीडियो बना ली। हाँ, नीरज बाबा। तो नीरज बाबा मन से हमनी कर प्रार्थना सभा मने होवेला, हमनी बटे जाए ना बराबर। हाँ, भेंट होते रहेला तो देखा तो बा। ठीक माई, तब जय धर्म। नहीं, जय सरना स्थल जो सरुबेड़ा है। हाँ, तो यहाँ आप आए तो कब से आ रही है? आए हैं 1 बजे से। नहीं, पहला बार आए हैं कि पहले भी आए हैं? नहीं, अब बहुत दिन हो गया हमको, अब बहुत पहले से आ रहे हैं। हाँ, तो आपका नाम क्या हुआ? लक्ष्मी देवी। लक्ष्मी देवी, आपका कास्ट क्या है? कास्ट में हम लोग करमाली है। काची? करमाली। करमाली। हाँ। हाँ। तो आप यहाँ आने के बाद में कुछ माँ से मांगे थे क्या? हाँ। तो आप मांगे थे माँ से, हाँ, तो आपका जो भी मांग था वो कितना दिन में पूरा हुआ? शादी तुम तो करने के लिए आए थे इसी तरह। तो कुछ आप नहीं मांगे इसमें? नहीं। तो यहाँ आपको आके कैसे लग रहा है? अभी कुछ नहीं मांगे हैं, मांगेंगे जब पूरा होगा तब जानेंगे कि ये पूरा हुआ है। नहीं तो नहीं मांगिएगा तो क्या चीज़ मांगे हैं, क्या चीज़ पूरा हुआ, कैसे जानिएगा? अब माँ से तो वचन कीजिएगा तब ना माँ देगी। तो और सही नहीं तो यहाँ आने के बाद में मान के चलिए कुछ नहीं मांगते हैं तो जैसे घर परिवार अपना माने दुखी रहता है तो उसको सुखी रहने के लिए आते हैं। तो यहाँ क्या विनती भजन जो हो रहा है, आपको कैसा महसूस हो रहा है? अच्छा लग रहा है कि नहीं लग रहा है? लग रहा है। अच्छा लग रहा है। यहाँ पे आने के बाद अच्छा लगता है। तो फिर आते रहिएगा कि फिर छोड़ दीजिएगा? आते रहते हैं। आते कभी रहे। कभी कौन सा आते गांव हुआ? रहते। अच्छा लगता है यहाँ पे आने के बाद, इसलिए आते रहते हैं। चलिए, बहुत बहुत धन्यवाद आपको हमारे यूट्यूब चैनल में आप संदेश देने के लिए। जय धर्मेश, जय चाला। देख सकते हैं, सभी लोग पूजा करके बाहर आ चुके हैं। इधर दुकान भी लगे हुए हैं, पूजा के सामान बिकते हैं, खाने के सामान बिकते हैं, बोतल वगैरह, बहुत कुछ, बहुत सामान यहाँ पे बिकते हैं। देख सकते हैं, इस तरह का नज़ारा है यहाँ पे। फिर आगे फिर है सरना स्थल, जो आपको थोड़ी थोड़ी दिख रही होगी, तो वहाँ भी चलेंगे, फिर आप लोगों को भी दिखाएंगे। बहुत दूर दूर से आते हैं। वीडियो में देख सकते हैं, गाड़ी बहुत लगी हुए हैं, आगे और भी है।